मैं हूं किशोर स्वर्ण इसरानी। मैं आज आपको स्वामी लीलाशाह जी की वाणी मथुरा से दिखाऊंगा लाइव। आप बने रहिए और वाणी के तुरंत बाद यहाँ पर आप देखेंगे सिंधी गीतों का गुलदस्ता। जय राम जी की। दिनांक 16 जनवरी स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है संग तारता है। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि एक आवश्यक बात ध्यान में रखो, संग तारता है, कुसंग डुबोता है। अतः भद्र पुरुषों का ही संग हमें करना चाहिए। अच्छे संग से अच्छे संकल्प उत्पन्न होते हैं, बुरे संकल्प से बुरे कर्म होंगे और जन्म व्यर्थ जाएगा। अतः अच्छे संकल्प करना पुण्य और बुरे संकल्प करना पाप समझना चाहिए। मंथरा दासी के कुसंग से कैकेयी के मन के संकल्प बिगड़े, यह है कुसंग का फल। जय राम जी की। जैसे जैसे हमारे विचार होंगे वैसे वैसे कार्य होंगे। शुभ विचार होंगे तो कार्य शुभ होंगे, अशुभ विचार होंगे तो कार्य भी अशुभ होंगे। जय राम जी की। तारीख़ 16 जनवरी स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे संग तारे। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त हिकु ज़रूरी ॻाल्हि ध्यान में रखो, संग तारे कुसंग ॿोड़े। इन करे सुठनि माण्हुनि जो ई संग करणु खपे। सुठी संग मां सुठा संकल्प पैदा थींदा आहिनि, बुरनि संकल्पनि करे बुरा कर्म थींदा ऐं असांजो जनम व्यर्थ वेंदो। इन करे सुठा संकल्प करणु पुण्य ऐं बुरा संकल्प करणु पाप सम्झणु घुरिजे। जय राम जी की। मंथरा दासीअ जे कुसंग करे कैकेयीअ जे मन जा संकल्प बिगड़िया, इहो आहे कुसंग जो फल। जय राम जी की। जीअं जीअं असांजा वीचार थींदा तीअं तीअं कार्य थींदा। शुभ वीचार थींदा त शुभ कार्य थींदा, अशुभ वीचार थींदा त कार्य बि अशुभ थींदा। जय राम जी की।